बारे में कह दे like subscribe like subscribe. सब कोई के जोहार। काल मैं शादी आशीष जा रहा हूँ दोलाहाट पारिस में। दोलाहाट पारिस में कल शादी हो गया। शादी होवाल पीछे हमरे का कर ली छोटा सा एक टिप है, वीडियो के अंत तक देखते जाओ। हाज दुआ को कम से कम कानो काई दुआ को सेकेंड लंबू लकाई smile please. अलटा smile काई दुआ को थे ना पाए ना स्माइल प्लीज। कौन ढुकाए खोइ सकारे ए गुइट ठीक लग ए उठा इसी के म्यूट कर बताई दो ना कोनो कोनो के बतावा को ताली ए कौन देखा हाई कर दो ना कम से कम। हाँ आज के पार्टी रहे हाई कर दे। खूब खाई के ढडंग ढडंग हो गया। इतने तरह है हमारा लुसी पूरी के से डाय के खत्म हो गया। ठीक है चना आधा ही होते होले आधा ही वाल पीछे खाए में व्यस्त है। अरे तामुल काटेंगे में यहाँ व्यस्त अपन अपन काम में देख जान हीरो पूरा तामुल टिप दे गुठेक नहीं पड़ा थे। इतना रन रहे आज राजमन वहाँ बोले असलटा है गिलासटा में नेकी से बोगा है। आज हमार बेटी जवाई मान शादी आशीष होलाय। शादी आशीष होवाल पीछे उमान के हमरे मान बधाई दिली। बधाई देवाल पीछे हमरे मान उमान के नाम से टी पार्टी खाली पार्टी खाई के हमरे मान उमान संगे से एक दो सेल्फी मारली। सेल्फी माराल पीछे फुर्ती करते करते हमरे के भल लगला अच्छा लगला परिवार में कि उमन शादी आशीष सोलाए हुआल पीछे हमरे के टी पार्टी खाए के हमरे के बड़ा खाना खाए के है शादी के नाम से। और हमरे घर चाहे आए लगी कोनो निकाला बोला मोर चैनल के बारे में कह दे लाइक सब्सक्राइब। ये तो ये कह दे मामा रुसी पूरी खत्म। एखन जाबोई घर घरे जाए के हमरे आरो बोले मोह हम का लगा मोह हम हंसी डाल के बैठे और सर कहीं का एके बार कहीं रोको हां कह दे एखन ई बटे का बोली। अगर वीडियो देखे के लिए भल लगला बोले सब्सक्राइब कर देबा लाइक कर देबा। अगर नहीं कर पाओ घर जाएगा मोई और मोबाइल के लिए सब्सक्राइब करके आओ।